सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। बहेराडीह के किसान स्कूल म वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू के स्मृति म प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन होइस। आप मन ल बता दें कि जांजगीर चांपा के बहेराडीह के किसान स्कूल म वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी साहू के स्मृति म प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन होइस। समारोह के मुख्य अतिथि नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल रहिन। कार्यक्रम म विशिष्ट अतिथि के रूप म चांपा नगर पालिका के पूर्व अध्यक्ष अउ पार्षद राजेश अग्रवाल, जिला साहू संघ के जिला अध्यक्ष बालेश्वर साहू, बलौदा जनपद पंचायत उपाध्यक्ष नम्रता राघवेंद्र नामदेव, जिला कांग्रेस कमेटी के प्रवक्ता नागेंद्र गुप्ता, समाज सेवी सुरेश देवांगन, जाटा बहेराडीह सरपंच अनिता सपन मिरी मौजूद रहिन। सम्मान समारोह म कक्षा 5वीं, 8वीं, 10वीं अउ कक्षा 12वीं के छात्र छात्रा मन के सम्मान होइस। सम्मान पाके छात्र छात्रा म खुशी देखे बर मिलिस। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल कहिन कि प्रतिभा मन के सम्मान हमेशा होना चाहिए, ए प्रकार के कार्यक्रम होते रहना चाहिए। आज हमारे देश का पहला किसान स्कूल, वरिष्ठ पत्रकार कुंज बिहारी किसान स्कूल में जो हमारे किसान भाई के जो बच्चे हैं, उन बच्चों का सम्मान किया गया है। और उस सम्मान में ऐसे किसान के हमारे बच्चे को शामिल किया गया है, भैया हमारे कुंज बिहारी साहू की स्मृति में प्रतिभा सम्मान, मतलब 5वीं, 8वीं, 10वीं और 12वीं में जो टॉप किए हैं, ऐसे बच्चों के उत्साहवर्धन के लिए यहाँ पर प्रतिभा सम्मान समारोह का आयोजन किया गया। और इस सम्मान में हमारे छत्तीसगढ़ के नेता प्रतिपक्ष आदरणीय नारायण चंदेल जी और क्षेत्र के जनप्रतिनिधि भी शामिल हुए और उन छात्र छात्राओं के पालक सबको आज कुंज बिहारी साहू जो हमारे वरिष्ठ पत्रकार हैं, जिनके नाम से किसान स्कूल को जाना जाता है, नामकरण किया गया है। इस तरीक़ा से आज प्रतिभा सम्मान समारोह हुआ और इस सम्मान समारोह में, कार्यक्रम में हमारे किसान भाइयों ने, उनके बच्चों ने और जनप्रतिनिधि ने बढ़ चढ़कर हिस्सा लिया है। छात्र छात्राओं में खुशी भी दिखी। और छात्र छात्राओं में आज ये खुशी की लहर दौड़ पड़ी कि पहले बार उनका सम्मान किसी ने यदि किया है तो हमारे किसान स्कूल में आदरणीय कुंज बिहारी साहू के स्मृति में, याद में किया गया है। और इस तरीक़ा का सम्मान हम प्रतिवर्ष आज के दिन में हम करने जाएंगे। आज ए किसान स्कूल बहेराडीह म, स्वर्गीय कुंज बिहारी के स्कूल के नाम से जाने जात हे ला, और ये बहेराडीह म खोले हे। और भैया जैसे बताइस हे कि 2021 म डॉक्टर चरणदास महंत जी यहाँ एकर ओपनिंग म आ रहिस हे, और तब से यहाँ अनेकों कार्यक्रम होत हे। आप मन समय निकाल के ओ लइका मन ला सम्मान करे हे, जे ह पढ़े लिखे म अव्वल हे, अपन स्कूल म प्रथम, दूसरा, तीसरा स्थान प्राप्त करे हे। आज ओ लइका मन ला भी गर्व महसूस होत होही कि आज हमन कुछु पढ़ेन लिखेन, त हमन ला अगर कोई स्कूल सम्मान करिस, तो हमर गांव के बहेराडीह के, हमर गांव के स्कूल हे और स्वर्गीय कुंज बिहारी जी के नाम के स्कूल हे। और आप मन एकर नाम भी हे स्कूल वाला, माने यहाँ के संस्था वाला मन जो नाम दिस हे, जो स्वर्गीय कुंज बिहारी के नाम से एला चलाइस, वरिष्ठ पत्रकार के नाम से संचालित करिस हे। और मैं चाहत हूँ कि आज जे बच्चा मन ला यहाँ से चिन्ह मिले हे, ओमन और ज़्यादा आगे जाए और ओमन ला अउ विश्वास हो जाए कि हमन अउ अच्छा से पढ़ाई करी, या जेन क्षेत्र म जाना चाहत हे, कहूँ गाना बजाना म जात हे, कहूँ कई ऐसे लइका रथे जेमन संस्कृति, कोई गाना गाना चाहत हे, कोई तबला डुग्गी बजाना चाहत हे, कोई खेती किसानी के क्षेत्र म जाना चाहत हे, कोई डॉक्टर, कोई इंजीनियर, तो ओ सबके प्रतिभा ला ऐसे छोटे-छोटे कार्यक्रम से ही ओमन निकल के आगे बढ़ सकत हे। और मैं वो माँ बाप मन ला भी बधाई देना चाहत हूँ, जेकर बच्चा मन आज यहाँ ला स्मृति चिन्ह लेके गे हे और क्षेत्र ला, अपन अगल बगल के गांव, अपन स्कूल ला मन भी बताही कि हमन ला किसान स्कूल म पुरस्कृत करिए गे हे। आज आज हमर गांव बहराडीह म प्रतिभा सम्मान समारोह रखे गए रहिस हे, जेमा हमन ला सम्मानित करिस हेवय, अउ ओमा हमन सम्मानित होएन त बहुत अच्छा लगिस। हमन के आत्मनिर्भरता और बढ़िस कि हमन और आगे बढ़िन और आगे अच्छा से नंबर लान, ऐसे टाइप से उम्मीद जगिस हे थोड़ा। और आज बहुत अच्छा लगिस हे हमर गांव म जो किसान स्कूल म सम्मान समारोह रखिस ओमा। और आगे भी हमन ल और अच्छा नंबर से पास होइन, अच्छा से सम्मानित होइन, ऐसे उम्मीद जगिस हे हमन म। ऐसा आयोजन होना चाहिए। और आज हमन सम्मानित होइन त अम्मा पापा सब झने मतलब खुश होइस, अच्छा लगिस ओमन ल भी, हमन सम्मान पाए हन तेकर ले। मोर नाम नेहा कश्यप हे, मोर पिता के नाम मदन लाल कश्यप हे। आज बहराडीह गांव में किसान स्कूल के प्रांगण में स्वर्गीय कुंज बिहारी साहू, जो वरिष्ठ पत्रकार थे, उनकी स्मृति में प्रतिभाओं का सम्मान किया गया है। जिन बच्चे ने अपनी प्रतिभाओं को प्रदर्शित किया, जो मेरिट होल्डर हैं, ऐसे बच्चों का हम सब लोगों ने मिल करके सम्मान किया। मैं बच्चों के उज्जवल भविष्य की कामना करता हूं, उनको बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं।